हमनी के मंच पे आज पहली बार जेकरा उंगली पकड़ के हमनी के सीखल बानी सब रामाज्ञा चाचा, छोटे चाचा, मुन्ना भैया है मेरे बड़े भाई, टिंकू बाबा, जितना लोग बा सब लोग के दिल से स्वागत बा हमरा बक्सर जिला में। हई बघवा के बाघ जिला बक्सर वो होई, लेकिन धीरे धीरे एगो और नया गाना गोले बनी बक्सर पर कि नमवे काफी बाला गावे खातिराग जिला बक्सर के बाघ हई रे। बाघ जिला सब में थोड़ा ना लागेला, बाघ जिला बक्सर में लागेला। हाँ थोड़ा सा वोकल और तनी मन चाहिए, जीवन साउंड है, बिना कहे ही माइक में जीवन दे देते हैं। जीवन अंकल भावनाओं को समझिए, वोकल क्या है ना, माइक जब तक एक और प्यारा गीत जो ना उपलक्ष्य में हमने क्या गाने से तिलकोत्सव में आयल में जब तिलक के एगो प्यारा सा गीत बा कि गाय के गोबरा अरे अंगनाली पायो रघु नंदन हरि। गाय के गोबरा अरे अंगनाली पायो रघु नंदन हरि। गजमोती चौका पुरायो सुनाओ रघु नंदन हरि। गजमोती चौका पुरायो सुनाओ रघु नंदन हरि। गाय के गोबरा अंगनाली पायो रघु नंदन हरि। गाय के गोबरा अंगनाली पायो रघु नंदन हरि। का बनू नाम बाबा हमनी के बढ़िया बढ़िया गीत गावे नी सब, पारंपरिक से लेके देवी गीत कहब रात भर गाए, लेकिन तनी मनी चटपटा गावे के पड़ेला सब भाई लोग खातिर, लेकिन तोपने में होला। गाय के गोबरा अरे वो बैठक काहे नहीं थी, अरे वो खड़ा रहे तो बड़ी डर लागेला हमरा के। एक तरह ले ले बनी 6 फीट 3 इंच के, अरे वो बैठी अच्छा लगाता। गाय के गोबरा अंगनाली पायो रघु नंदन हरि। गाय के गोबरा अंगनाली पायो रघु नंदन हरि। एलसीडी में देखी भैया बैठल बानी, कितना सुंदर लगता कि गजमोती चौका पुरायो सुनाओ रघु नंदन हरि। गजमोती चौका पुरायो सुनाओ रघु नंदन हरि। ताही चौका बैठे दुल्हा अंकित रघु नंदन हरि। ताही चौका बैठे फिर से रिपीट मोड में युवा दिलों के धड़कन बबली भैया की तरफ से बहुत सारा आशीर्वाद। पहली दूसरी बार हमने के एक साथ एक मंच को बानी सब अच्छा लगेला, ऐसा ऐसा मौका मिलेला तबे सब लोग एक साथ जुटेला। हो ताही चौका बैठेले दुल्हा अंकित रघु नंदन हरि। गजमोती चौका पुरायो सुनाओ रघु नंदन हरि। चौका पुरायो रघु नंदन हरि। गजमोती चौका पुरायो सुनाओ रघु नंदन हरि। चौका पुरायो
आज ये तिलकोत्सव में भोजपुरी की बहुत ही प्यारी सिंगर अनुपमा यादव जी भी आई बनी। ताश का एक पत्ता मैंने खोल दिया। सुश्री अनुपमा यादव जी भी कुछ देर में आप लोग के बीच में उपस्थित होंगी। भैया हमनी के मंच पे आज पहली बार जेकरा उंगली पकड़ के हमने के सीखल बानी सब रमाज्ञा चाचा, छोटे चाचा, मुन्ना भैया है मेरे बड़े भाई, टिंकू बाबा, जितना लोग बा सब लोग के दिल से स्वागत बा हमरा बक्सर जिला में। हाँ फिर से आप लोग बजाएंगे, हम गाएंगे, आज रात भर हम रहेंगे, प्रोग्राम करे थोड़े किया है। एगो प्यारा सा देवी मैया के गीत एक बाद काहे कि आजकल ऑडियो के ना वीडियो के जमाना बा, तो वीडियो वाले भी आवता लोग, तो एगो देवी मैया के गीत।